औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या रब, मूंखे उहा नज़र ॾे त मां भंवर जी अखियुनि सां कंवल खे ॾिसी सघां। मूंखे उहा आवाज़ ॾे जो कोयल जे गले मां गीत थी निकिरे थो। उहो आवाज़ जंहिं लाइ दुनिया जा सारा चंग ऐं बरबत वाॼाईंदा रहिया आहिनि। उहो आवाज़ जो कॾहिं बांसुरीअ मां दरिया टपी ॿिए पार पहुचंदो आहे ऐं निंड खे ख़्वाब वांगुरु खंभे वेंदो आहे ऐं घड़ा घाट ते पहुची वेंदा आहिनि ऐं सेर उन्हनि लाइ ज़ंजीर थी वेंदी आहे। या रब, मूंखे पंहिंजे इश्क़ ऐं मुहबत सां सरशार कर ऐं इंसान लाइ रुगो रग़बत ॾे, जेतिरी गुल खे भंवर लाइ हूंदी आहे, जा जॾहिं गुल ते वेही उॾामंदी आहे त गुल झट लाइ कंधु धोड़ींदो आहे ऐं गुल उन मुहबत ते अफ़सोस कंदो आहे जा बेवफ़ा आहे ऐं जंहिं ते एतबार फ़क़ति विसवाड़ कंदा आहिनि। या रब, मुंहिंजी शाइरीअ खे उहा ख़ुशबू ॾे जो उनखे ॾिसी दुनिया जा सारा गुल हैरान थी वञनि। इहा ॻाल्हि इंसान जी सम्झ खां मथे आहे त गुल ख़ुशबूअ खे ॾिसंदा आहिनि ऐं पोपट उनखे परनि में खणी उॾामंदा आहिनि। तूं मुंहिंजे शेर खे गुल जो शऊर ऐं पोपट जी पहुच ॾे। या रब, जंहिं गुल वटि बि ख़ुशबूअ जो क़याम आहे, इनखे उहा साञा ॾे त उहा मुंहिंजी शाइरीअ जी अमानत आहे। या रब, मुंहिंजी शाइरीअ खे ज़ाफ़रान ज़ार बणाए ऐं जंहिं वक़्तु मां उहा तोखे पेश कयां त उनखे तुच्छ सम्झां ऐं उहो चई त मां केर जो तुंहिंजे देन तोखे पेश कयां, फ़क़ति तुंहिंजा पेर चुही पुठ ते मोटां। उन निंड ॾांहुं जा मुंहिंजो इंतज़ारु करे रही आहे। या रब, मुंहिंजे वजूद में यकीन लाइ दलील जी कहिड़ी ज़रूरत आहे? छा कंवल ते परवाज़ करण लाइ भंवर खे दलील घुरिजनि? माखीअ जी मख खे गुलाब जी रस गुल ॾांहुं छिके थी अचे, छा इन्हनि लाइ कंहिं दलील जी ज़रूरत आहे? या रब, पिरह जो आसमान में अबाबील छो था उॾामनि? छा कोई सम्झाए थो सघे? शफ़क़ जो रंग जॾहिं हुदहुद ते पवे थो, तॾहिं तुंहिंजे हुस्न खां इनकार केरु थो करे सघे? तुंहिंजे ई राखेरीअ जे निंड में आहिनि ऐं उसर वीर जॾहिं पखी जाॻनि था, तॾहिं तूं ई त उन्हनि जी अखियुनि में उभिरी थो। या रब, ही सारी काइनात तुंहिंजो दलील आहे। तूं ई महबूबाइनि जा रुख़सार बारिश सां धोई थो ऐं आशिक़नि जी अखियुनि खे बादलनि जूं आदतूं सेखारे थो। तूं ई उहा कशिश आहीं जा हुस्न खे इश्क़ ॾांहुं छिके थी। या रब, तूं ई त माण्हू जी दिलि में ज़लज़लो आणी थो ऐं इश्क़ जा वलवला पैदा करीं थो, जे अकुल जी सारी मांडाण खे डांवाडोल कनि था ऐं हिन जी हस्तीअ ते ईअं छाइजी वञनि था जीअं ज्वाला मखीअ मां धुएं जा ककर उभिरी आकाश ते छाइजी वेंदा आहिनि। या रब, तूं तिबियात ऐं माबादुल तिबियात ॿिन्ही खां बईद आहीं। मूं लाइ तो में एतबार लाइ अरस्तू जे मुताले जी ज़रूरत न आहे। तूं कीलीअ खे अॻुवाट ॼाण आहे त बरसाति अची रही आहे, इन करे ॿर ॾांहुं मोटी रही आहे ऐं वसंदे मींहं में हिन कॾहिं बि ख़ुराक जी कमी महसूस न कई आहे। छा मूं लाइ इहा ॼाण काफ़ी न आहे? या रब, मूंखे पंहिंजो यकीन वापसि ॾे। जॾहिं तूं अखियुनि थो पसिजीं त तो लाइ दलील जी कहिड़ी ज़रूरत आहे? तूं हर दलील खां मथे आहीं ऐं अखियुनि के नूर खां वेझो आहीं ऐं चपनि ते आवाज़ खां अॻु मौजूदु आहीं। मूंखे उहो यकीन वापसि ॾे। आमीन सुम्मा आमीन।